कुत्ते हो। हाँ? तमने न्यू बेरा। बाबू का बच्चा। कोड़ बरोली है, कोड़ बरोली है। तो माँ, हैं? मार लग रही थी। तम हांडी जाओ गू खांते, गू खांते तम। अरे तेरा कोई ठिकाणा कोनी। सवेरे उठते हो, हुक्का पीण चले जाओ, रात ने दारू पी पी के 12 बजे घर ने बड़ो। तमने, मैंने कुछ खून पी रखा सा। बाबू। मार इनका। मार। माँ, गाल में छोड़। गाल में? अरे, तमने, मैंने कुछ जीना हराम कर दिया। अरे, वो तो फूक राख्या से, ब्याह राख्या से। तू इसे काम करेगा, तेरा कोई ब्याह भी कोनी करेगा। इसने उल्टी बात क्यां सिखावा तू? हाँ? यो मन्ने सिखावा है। यो तन्ने सिखावा। तू बोला, तू ले जा मन्ने। अरे? अरे कुत्त्यो, जी लेण दो, क्यों म्हारे संस्कारां की इसी तिसी कर रखी तन्ने? हैं? के ना करे? कौन सा माँ गद कौन? ए, तामी, इसमें पिट लिया होगा यो। और मार इसका। डट। गरम कर ले, गरम कर ले। चल। आगे ना, आगे ना। गरम कर ले। मैं बताऊंगा तमने। हरामजादे, आज तोड़ूंगी तमने गेर कना। काटूंगी तमने बांध बांध कना। मेरे सुसरे आले हो। मैं पाई नहीं चाल सकते तमी। टांग काटा है जिसकी दोनों माँ की। अरे, तमने शर्म करे। अरे, मन्ने से ना, तेरे ताई संस्कारां की छां दी थी, और फिर ये काम करोगे? तमने शर्म कोनी आवे थोड़ी बहुत? क्यों म्हारी इज्जत माटी मिलाण लाग रहे सो? तू बता दे एक बार, थारा मैं के करूँ रे? गाड़ दूँ तमने धरती में, हैं? आच्छे लागो हो। अर हम तमने ओड़ कुंगरा ने तमने कूटते ल्याण लाग रे। तमने इतनी भी इज्जत कोना के, थारे मन में इतनी भी कोना रहम दया म्हारे नाम की। म्हारे तो बतेरी इज्जत, तम देखियो, सारा कुणबा देखण ना खड़ा खड़ा। देखेंगे। चुप हो जा बस तू। एक बात बता ना, थारी अक्कल काम जा रही है, तम बराबर क्यों है पाछा? तेरी? अरे, तमी कमा के कोनी खवा सकते। तारे कमाण के दिन से। म्हारी अक्कल। और तमी हांडो। म्हारी अक्कल। क्यों सिखाओ, उल्टिया देते हैं। आदत है। अरे, गोबर खा सके तू, नाज कोनी खांदा। कोढ़ ऊँट हो रहा है, तेरे अक्कल कोनी के? हमने सेवा करनी बुढ़ापे में थारी। तामी। बता दे, वो बहू आकर रोवेगी तेरे अगले पछले ने, हैं? अरे ससुर का ब्याह कोनी हो, किसे इसका। अरे जो आऊं थे। ये मत लवाऊंगी इस रिश्ते ना। तुम फोन करके कह दूंगी, कह दूंगी, छक्का तो दारू पियो है, छक्का होका पियो है। क्या तमा कोनी, किम्मे कोनी करूं बे? करे कोनी। अरे, तमी लाख बार समझा लिए, हैं? तर तक हाथ जोड़ लिए, पाँच के कहेगा थारे बाप फिर भी कोनी मानो। हैं? अरे चंद्रपाल, तेरे और डोढ़ कुंगर हो रे, और तू काम करता हांडा रख। सुने। इतनी शर्म कोनी आंती तने? इतनी शर्म कोनी तेरी आँख्या में? मैं तो ब्याह रखा हूँ, और मेरे बहू ब्याह रही, मन्ने पीटन लाग रही, बेइज्जती नहीं होती मेरी? बजाऊंगी उसने भी, उसने बजाऊंगी। न्यू क्या कहना है? अरे ब्याह रखा है, ब्याह वाले काम तो कोनी करते तमी। अरे भना मान सम्मान। सवेरे जाओ कमाण ने 7 बजे, और शाम ने 7 बजे आओ घर ने। अरे मार। लिकड़ जाओ। डट जाओ, मैं बताऊंगा इन्हें तो। हरामजाद्या ने कति तोड़ दी। डट जा। बेशर्मा ने। ओ भीतर। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। किमे कमा धमा भी लो, अक सारी जिंदगी गाने गा गा के ये बाल बाबा के काढोगे? यार, कमाण ना तै रही, खाण ना मैं रहा, के दिक्कत सै? शर्म ना आती अपना ऊपर? घर में मर्द जात कुहाओ हो खुद ने। घर में एक नौकरी हो ना, घणी होया करे। सरकार में साझा हो रहा हमारा, दिक्कत भी कोई नहीं। अरे एक बात बता, तै नौकरी, सुनीता नौकरी, अर अमित की बहू आओगी, वा नौकरी, म्हारे तो कर्म जाग गए। फिर एक काम करो, थम तीनों भाई घर में झाड़ू, पोछा, बर्तन, बुहारी, ये सारी चीज कर लिया करो, क्योंकि लुगाई आले काम करण ने फिर थम रहे यार, अगर हम कमा कमा ल्यावांगे तो। बात इसी है स्याणी, थम कमाण आली हो, हम खाण आले हाँ। थम सरकारी नहीं लाग रहे हो यार, तो हम कमा लिया रे, के दिक्कत सै? थारी माँ ने आज ती थारे ऊपर जितना रुपया लगाया, कम से कम कमा के उसने वसूल तो करो। अरे थारी माँ ने नू तो दिखाओ कि हाँ, माँ तन्ने बेटे जाम राखे हैं, रांड ना जाम राखी, जिन पै हाथ पल्ला ना हलाया जांदा, जो सिर्फ पड़ के खाणा जाणै है, जो जूथरा ने बाणा जाणै है। एक तो ये के रांड नपूती बोले सै, ये चीज म्हारे तै परे है, ठीक सै? अर परे ना हो सकती है, क्योंकि जो आदमी ना कमावे ने और सारी हाण घर ने पड़े रहे और लुगाइयां में बैठ के ने बात मारे, वो रांडे कुहावेंगे, मर्द कोन कुहावे। बात इसी है, थम कमाना छोड़ दो, हम कमाना चालू कर देंगे, ठीक सै? कमाओगे? किमे भी कमा, अच्छी मजदूरी करा, अच्छी लेंटर पर जावा। जितनी तनख्वाह मैं लूँ, इतनी तो थारे पे 6 महीने में जाके कमाई जागी। अरे इतनी हट्टी कट्टी देही लेके लेंटर पे जाओगे के? लेंटर पे तो ईब जाना चालू कर दो। कम से कम जितना गिटो हो, इतना तो कमाओगे। बात इसी स्याणी, जो भी तू बोलण लाग रही है, मेरे सिर पर तो जा है, सीधी बात है। फिर एक काम करूँ, 2 8 की 3 दर्जन चूड़ी ले आऊं, तीनों भाई मिला मिला के पहर लियो, सुथरी लागेंगी। वो मन्ने पहरनी है, ना पहरनी, वो म्हारा काम सै, ठीक सै? तेरा काम सै, वो तू कर। ना तो कमाण का गुण, ना पैरण ओढ़ण का लखण, ना किते आण जाण की तमीज, ना कोई सलीका, अर फिर भी थम मन्ने लेक्चर देओ हो। किस हक तै? थम मेरे सिर्फ धणी हो नाम के, लेकिन धणी होण के सारे फर्ज मन्ने निभा राखे हैं। आई बात समझ में? थमने कुछ ना निभा राख्या, थमने सिर्फ मेरे गैल्या सात फेरे लेके नै अर मैं उस बंधन में जकेड़ के गेर दी कि ना तो मैं आजाद हो पा रही अर ना मैं ढंग से रह पा रही। तेरी जिंदगी कोन जकड़ राखी, तेरी जिंदगी तो आबाद हो रही है। अनु देख ले, मजे ले रही है, आराम तै ड्यूटी करे है, आके सो जा, खाओ पिए, मस्त रहे है। अच्छा? हाँ। मेरे माँ बाप नै लायक करी थी। उननै नू कही थी, "बेटी, तू म्हारा बेटा अर बेटा बण के कमाइए।" उननै नू कोन कही मेरे भाइयां तै, "भाई, थम पड़ के खाओ, वे भी नू ही कमावैं जुकर मैं कमाऊँ हूँ।" हाँ, तो न्यू कमाओगे। तीन बाहण सो, तीन बाहण सो, तीनों कमाओगे, म्हारा ही कमाओगे और किसे का ना कमाओ। काम करो, आई पर ना हो, जाओ। एक भी ना रोट पो के रही, और जाके खा ल्यो, कर ल्यो अपणा बड्डा महान काम जो तुम रोज करया करो। जाओ, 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 बोलण की जरूरत ना मेरे तै आगे। ये देख, घणे डिठो राखण लागी रुपया का, दो आने तै के कमावै सै लुगाई। के बना दिया? सब्जी बना दी है। क्या की? आलू मटर। अरे वाह, मजा आ जाएगा। वो एक काम था मन्नै तेरे तै। के काम था बताओ, रोटी घालणी होगी? नहीं, नहीं, रोटी नहीं, रोटी तो थोड़ी देर में घाल दिए। वो नहीं, मेरा दोस्त नरेंद्र है। बातां नू जलेबी की ढाल ना घुमाओ, जो सीधी सीधी है ना, वा बात बता दो। काम लाग रही रसोई, मेरा काम ना खुंडो। 5000 रुपये चाहिए। शर्म नाम की चीज कोन्या के? आगे पीछे रुपया ही दिखे है, 1 मिनट में घसड़ दे, कह दी, "5000 रुपये दे दे।" पेड़ के लागे तोड़ के ल्या दूं? हाथ उधारे ले रखे हैं और तड़के देने हैं, करार आ लिया उसका। तन्ने बेरा हम व्यवहारी आदमी है, जिसका ले ले टाइम पे दिया। किसने कह दी तुम व्यवहारी आदमी हो? किसने कह दी? दोनों भाई एक नंबर के नकली आदमी हो थम। आदमियां में भर्ती कोना, थम डांगरां में भर्ती होणी थी। एक बार डांगर तै भी नू कह देंगे ना, "एड़ा बैठ जा," तो वो उड़ा बैठ जाएगा। पर थारे पे वो काम कोना होता। जिसे माँ बाप है ना, उसे बालक कोना। हम तो सही हैं, अर तू घणी बातां ना मचा कर, जा, पीसे ल्या। कड़े तै ल्या के दे दूं? एक रट्टा लगा रख्या है, 5000 रुपये ल्या दे, 5000 रुपये ल्या दे। इस तरियां मांगे तो मेरे तो गड्डी गिणवा के अलमारी में धर राखी हैं, काढ काढ के ल्या के दे दूंगी। इब्बे तो दो ही जने हो थम, वो तीसरा और है, उसका तो इब्बे लाल लुगड़ी आली आई ना है। और मैं तो नू कहूँ घर ने फोन करके मैं तो नाट दूं। के करेगी आके ना? तू नंगड़ आई है, नंगड़ किम्मे कोना, हम दोनों बाहण दुखी हो रही आड़ा। और तीसरी और आ जाएगी, के खाओगे अड़े? मैंने कहूँ मौज करेगी अड़े। हाँ, हम तो बहुत मौज मार रही है ना, खूब घूमा फिरा हाँ ना, ऐश मार रही हाँ। तड़के बैठा गद्दी के ऊपर कती एसी वाला कमरा में। तो मैंने कहूँ अलमारी में धर रखे है ना, मैं तने पीसे, जा ल्या। वो बदला दी तो मेरे लिए बेबे ने चूड़ी पहराए दी। इब एक काम करो, या साड़ी धरी अलमारी में, वा काढ के ल्याके दी, वा साड़ी बांध ल्यो, अर ये चूड़ी पहर ल्यो थम भी, अर वो बामड़ा टूल टैक्स है ना, उड़ा खड़े हो जाओ। तो खामखा गुस्सा हो रही है, मन्ने इसी कोई बात थोड़ी ना कही। सांझ दिहाड़ी बन जाएगी थारी, फिर मांगण की जरूरत ना पड़ेगी थमने। तो दे देती मखा पीसे। दे देती, दे देती। चाचा पवन के भी देने थे। वो 5000 रुपये हैं, 5000 में पूरा महीना काटना है। तो 2-2 हजार दे दूंगा, 2000 मैं राख लूंगा। 2000। ले फिर रोटी एक घाल दे। जी तो ऐसा करा है, फांसी घाल दूं मैं। माए, अड़े क्यों आके बैठ गई? घर छोटा। माँ, अच्छी बात करे भाई। तू कोड भाई? कई बात पूछ ली मैंने, बताइए के पूछी है? बेटी, मैं तो ध्यान कोनी, तेरे जी की सूं बेबे। मैं नू कहूँ, घर ने छोड़ के कूलर पंख्या ने आड़े गर्मी में आके क्यों बैठ गई? देख, कूलर पंख्या की तो गर्म हवा लगे और इसकी हवा ठंडी। रहन। यो तो सै पुराना जमाना का रिवाज। और इब रही बात सोचण की, तो मैं न्यू सोचूं सूं कि या डेयरी खाली पड़ी है, इब और तो किमे काम बना कोनी, दो भैंस ल्या के बांध ल्यूं, तू रहोगी ना तो गोबर तू गेरेगी, और फिर मन्ने काम पा जाएगा ये ले। सही है माँ, मेरे खातर भैंस बांधे है। क्यों? पहले तो दिन में कमा के आओ और फिर घर ना आके इन डांगरा का करो। दुखी होगी के मेरे ते? इसमें दुखी होने वाली कौन सी बात सै? तेरे ते पहला दो छोरी और भी स्याणी होके गई है इस घर में, और पढ़ के नौकरी लाग के गई सै सरकारी, वे भी काम वे भी करया करदी। तू उठ्या करदी जिब तो वे गोबर बारी और रोटी टूका कर दिया। पांचों उंगली बराबर कोनी होवे भाई, मेरे ते डांगरा का कोनी हो, मन्ने आवे गोबर में बांस। और मैं भैंस बांध दूंगी। मत ना बांधा ना माँ, क्या में चाहिए तने डांगर है? ये तो तू सासरे चली जाएगी, मन्ने तो काम पा जाएगा। हाँ, फिर पाछे बांध लिए तू, तने काम ईब चाहिए। तेरे ते डरदी बेच राखी सै मैं, अक इस पे काम ना बने, पर तू है ना, मेरे धोरे तो बैठे ही कोनी। तेरे फोन ए कोनी कटै। आ भाण जीजी, आ भाण जीजी, आ। मेरे धोरै बैठेगी, मन्नै न्यू पूछेगी के काम करणा है। मैं तेरे धोरै रहणा चाहूँ हूँ, मत ना करे इब्बे मेरा ब्याह, रहण दे। फिर तो और भी सही है, दोनों माँ बेटी दूध बेचांगे अर मौज तै रहवांगे, यही सोचदी होगी ना। पर तेरी या सोच चालै कोनी, मन्नै तेरा ब्याह करणा सै, आगले घर भेजणी सै। मन्नै बेरा था इसा ही जवाब आवैगा उल्टा पुल्टा। ना मानै ना, चाल खड़ी हो ले। तो ब्याह कोनी करवाणा तन्नै? अर मैं करूंगी ब्याह। चाल तू। देख, मैं तो न्यू चाहूँ हूँ कि तीनों एक घर में हो ना, तो बढ़िया हो जा। एक आ जा, एक चली जा, एक का जापा हो तो भी दूसरी काम कर दे। कोई ना कर कै राजी, अर इबे दो ब्याह राखी एक जगह, आती हैंगी कितनी कामी सी। इबे तू सै, फेर भी वा चक्कर मारदी रहे, कदे वा अर कदे वा। पर तू मेरे जचा है, तू तो मन्नै देख के राजी कोनी, आवे कोनी कि जहाँ पर। माँ नै देख के कौण बेटी राजी कोनी होगी माँ? सारी हाण उल्टी बात आवे तन्नै, कदे बैठ जाओ तेरे धोरै। चा बणा ले माँ, लाड्यां में कहूँ बेटी। मैं ना बणाऊं। मैं भी कोनी आऊं तो। ले, किस तै डरना, न्यू कह बोल्या, मैं ना कराऊं ब्याह, अर मन्नै अगले तै हाँ भर दी। इब मैं के जवाब दूंगी, क्यूकर मनाऊं इसनै, अर के कह के मनाऊं? किमे न किमे किस्से न बळ तो जेवड़े गेरने पड़ेंगे रोशनी। न्यू कह छोरी मानण की है, नहीं मानी तो तेरी तो नाक कट जाएगी। अर और छोरा कोनी कोई न्यू दाब देणिया, अक भाई इसनै धमका चमका के गेड़ियां भीतर दे दे। यो तो जुआ मन्नै ही खेलना पड़ेगा। जाऊं सूं भलो बाती करके ना। कड़ै जा रहे थे माँ? हे बेबे, उनका थोड़े बटोड़े में गोसे धरवा के आई हूँ। अच्छा, धरवा आए? क्यां तै बैठ गई तळै? आड़ै बैठ जा, बैठना है तो। कोनी माँ, मन्नै जरूरी बात करनी। देख, तू दूसरे के गोसे धरवाती हांडै, तेरे घर के मुंह बिटोड़ियां के तो मुंह सिमे पड़े हैं इबे। किसका सिम गया? तेरे बेटे की बात करूँ माँ। अच्छा, के कर दिया? क्वेश्चन कर दिया है के मैं? किमे होता है तो कोनी उन पै माँ। तेरे तीन बेटे हैं अर तीनों नाकामयाब हैं। कोई सा कामयाब हो रहा है? बड्डा तै लेकर छोटा तै देख ले, कोई सा 10 रुपये कमाण की ना सोचता अर खर्चे हजारां में। बेबे, तू न्यू बता दे, अक मन्नै के करणा चाहिए? मन्नै तो अपणे आळे सारे बाजे बजा लिए। बेरा माँ, करण की बात या है, थम अमित नै ब्याहण की टाला कर दो। क्यों? क्यों के थी? इब थम नू देखो ना, हम दोनों बाहण कमावां हां, अर थारे दोनों बेटे पढ़ के खावैं हैं, अर जब तमन्ना भी नौकरी लाग रही, जब वा भी आगी इस घर में, तो अमित भी कौन कमावैगा माँ? तेरे एक बेटे की गुंजाइश है नौकरी लागण की, उसकी भी टाला हो जाएगी। के करेगी? सारी उम्र तेरे बेटे नै के कुहाणा चाहवै है तू? बेबे, बेरा ना किसकी तो संगत में बैठे हैं अर ये के करें हैं, मेरे तो कुछ समझ में नहीं आता। अर मन्नै तो उस ताईं कह भी दी थी अमित ताईं, मखा तेरा कैंसल करूंगी यो ब्याह, नाटूंगी अगल्यां नै, अगल्यां नै और छोरे भतेरे, पर तन्नै कुंवारा ही राखूंगी। तन्नै कहण की जरूरत कोनी माँ, मैं जाऊँ हूँ अपणा घरां अर मैं इब आऊँ कोनी। ना यार जो, रहण दे ना जाण की, तन्नै किमे कहणी है तो आड़े कह दे, our new कह दे, न्यू कह मैं अपणी बेबे नै ना कोनी ल्याऊँ तेरै। इस तरियां धमकी दे दे उसनै कि बेरा वा धमकी आड़े ही लाग जाता है। मेरे कन देख लो, मैं हाथ जोड़ूं सासू हो कै ना थारै आगै, मेरे बस की कोन्या। मन्नै बेबे तू न्यू कहेगी ना, न्यू कह, मन्नै गाल धुप्पड़ मन्नै दे लिए, ओड ओड कुंगरा कै मार मन्नै लिए, तमाशे मन्नै काढ़ लिए, पर बेबे ये ना मानते, मैं के करूं आरजू? के सब माँ बाप जिसे थोड़ी ना होवैं हैं। तन्नै बेरा माँ, तेरे कानी देख देख के हमने इतने साल काट दिए, लेकिन इब ना लिकड़ते माँ, इब इनकी कमाण की नीयत ही कोन रह रही, इनकी इतनी खोटी नीयत हो रही। तन्नै बेरा धोरै बैठते हाण भी घिन आण लागी, नू बेरा है के इबे सारे जण के तो रुपये मांगेंगे अर के खाण की बात करेंगे, काम की बात करेंगे कोनी। मेरी बात सुन, इस बात का तन्नै अर मन्नै बेरा है, तन्नै धमकी देणी है ना, धमकी लाणी है, तो हूँ ला दे बेटी बातां तै। न्यू कह मैं चली जाऊंगी, मैं छोड़ जाऊंगी, मैं न्यू कर दूंगी। धमकी कोना देती माँ, मैं सीरियस हूँ इबके। मत ना हो सीरियस, इस घर का नाश हो जाएगा, मेरे पै कोना संभला। हमारी जिंदगी का नाश होण लाग रहा है माँ, वो ना दिखता तन्नै। तब मैं कहण लाग रही रे। देख माँ, सौ बातां की एक बात देख, आखिरी मौका है, जब तेरे पै तेरे बेटे संभाले जांते हो, तक कही जाती हो तो कह दे ना, यो घर छोड़ के मैं जाऊंगी माँ, और मैं मेरी दूसरी बाहण नै ब्याहण कोन दूँ, क्योंकि मेरा बाप नै मेरे और सुनीता के इकट्ठे फेरे करवा के ना हमारी जिंदगी का नाश बना के धर दिया। इब थम देख लियो तुमने के करना, अपणा बस की नहीं इब रहना। ए मन्नै तो के करना बाहण, मैं तो न्यू सोचूं, ये ढूंढ बसे रह ज्यां। अर ये कुत्ते हैं ना, ये मानते कोन्या। इस बहुआं कै तो न्यू होगी अक सासू कहंती कोन्या, अर मेरे बरगी तो बेकार रांड नहीं जो इन्हां ना धमकांती होगी। अरे सारी हाण दांतां धरे रहे हैं ये, बता के करूँ मैं? तमने भी के कहूँ बेबे, थारी भी गलती कोन्या, गलती तो सारी इनकी है। ये क्यों ना 2 रुपये कमाण ती लिकड़ैं बेबे बाहर। करूँ बात इसके बाबू तै। क्यां कै लाग रही है? क्यां कै ना लाग रही, थोड़ी ही आग सी बनाऊं। आग तो ऊं ए घणी पड़न लाग रही है। के करां? हाँ? आग तो देही में भी लाग रही है। देही में क्यां तै लाग गई? ला ठाइए। ले। तेरे भी गोड्डे दिखा के ल्याणे पड़ेंगे डॉक्टर धोरै। कह बे कह ली, चाल दिखा ल्याऊं, दिखा ल्याऊं। मन्नै तो ये छोरे जी लेण देंगे ना, वही गोड्डे हैं मेरे तो। ये बहू धमकी देण लागी। धमकी? हाँ। के कह हैं? के कह हैं? जो भी कह हैं, सही कह हैं। नखदा कुण रहेगा? न्यू बता दे। कमाते ना, धमाते ना, घर तै ठा ठा के पैसे लेके जा। न्यू लुगाई कै एक दिन बर्दाश्त करेगी? बरे कुएं ती जाया करे, ना बेरा हो तो। स्याणी, या बात तो ठीक सै। अरे इन्नै तो काम करणा चाहिए, सोचणी चाहिए आप तै। फिर सोचदे तो कोनी। एक काम कर ले, अमित नै ब्याह ल्यां सां, के बेरा वा ए टूक दे दे आपां नै। अच्छा, टुक्कां नै के नाटै बेचारी, पो के देण लाग रही। पर टुक्कां तै भी तो किमे इलाज होणा चाहिए। ये तेरी औलाद है, या दो पैसे ना कमावैगी तो ये टूक कितने एक दिन खागा? और फिर एक बात सोच, जिसकी बाहण ए नै सुख कोन्या, वो अपणी बाहण नै आड़ै क्यों ल्यावैगी? या बात भी ठीक सै तेरी। हैं? अर ये धमका लिए, अरे समझा लिए, सारी ढाल, सारे बाजे बजा लिए, फिर इनकै अक्कल नहीं लागी। ब्याहे तो नू थे अक माँ इनके सर पै पड़ेगी ना, तो किमे काम धंधा करण लाग जाएं ब्याह पाछे। म्हारा दुख न्यारा ए है, अर म्हारा दुख मिटै कोन्या। मैं तन्नै कहूँ, 101 रुपये हो ना तेरे धोरै, तो गोली गाली ल्या, दोनों खा के मर जावांगे, सुसरे फिर तो कमावेंगे। स्याणी, यो काम तो करणा ए पड़ै सै, दिखै सै। क्यों, ये कमा के न्याल को करैं, को तो आपां नै टूक खुआ सकैं अर को बहुआं नै खुआ सकैं। जिनके घर में इसी समस्या हो जा ना, उनके घर में काग बोल्या करै। हम तो मर जांगे, ये बहू इन्नै छोड़ छोड़ चली जाएंगी, फेर न्यू देखूंगी, अर देखूंगी कड़े तै जब मर जाएंगी तो। फिर के देखणा दिखाणा लाग रहा है। अरे। फिर तो मेरे सुसरे का उजड़ेगा इनका। अरे एक बात बता दूं, आपां मरांगे ना, जिद्दे इनकै अक्कल आवैगी, इतनै अक्कल भी ना आवै। क्यों, इब तो आपां ल्या द्यां सां, अर ये खा लें सैं गचड़ गचड़, देख किस ढाल होंदा आवै सै। ड्राम बरगा। किस ढाल का होंदा आवै सै। तो मेरी बहू कमाण लाग रही, थारै के दिक्कत हो रही है? वा बहू जाण लाग रही है, ना बेरा हो तो। जाण लाग रही सै, नू किस के चल जाएगी? 14 साल थोड़ी सै। 14 की है, वा तो तैयार हो ली। अर ना फिर ना उसका अमित का वा अपणी बेबे नै ल्यावै। अच्छा। अच्छा के था? अगली ठीक का है। और? के मैं कमाण की, हाँ, तेरी सासू गेल्या। जब तेरी धणियाणी नाटण लाग रही, तेरी सासू के कर लेगी? तै किसी बात करण लाग रही माँ, मेरी बहू नै ताड़ण लाग रही कमाण वाली नै तो, वा ए तो कमा के लेके आवै है, उसनै तू ताड़ देगी? कमावै तो तमन्ना भी है अर कमावै सुनीता भी है। फिर न्यू देख, अक तमन्ना नै तो मैं फोन करके नाटूंगी, अक बेबे अपणा और किते देख लिए। किसी बोली बोली बात करण लाग रही माँ, के आडी बात करण लाग रही है? तेरी सासू नै फोन करके न्यू कहूंगी, अक चौधरण, म्हारे पै गलती होगी, उन्नै माफ करिए, मेरी औलाद तो मेरे काबू की सै कोन्या। न्यू हो सै, घर का बैदी लंका ढावै। हाँ। देख, म्हारा घर करके सै ना, वो नाश करै म्हारा। अरे तू कोनी किते तै। सब तै पहला बड्डा तू है ना, तो नाश तन्नै शुरू कर राख्या है। माँ। और वो ए नाश सै ना तेरे छोटे करण लाग रहे हैं। लुगाई चाहे है ना, दिन के लाख रुपये कमाती हो, अगर मर्द माणस 100 रुपये कमा लेगा ना दीपक, वो न्यारे हैं। बात इसी, म्हारे पै कमा कोन जा, अरे घर नै कमाई आण लागी। ठीक है, मैं कह दूं बहू नै। हाँ, कह दे नै, कह दे। ये बात कर रहे हो, फांसी खा के मर जाए, देख लिए माँ। मरे तो मर जा 100 बर। आजा, मैं दे दूंगी फांसी, तन्नै खाण की जरूरत ना पड़ै, रस्सा टोह्या होगा, चुंदड़ी तो सुथरी आवेगी। हाँ, कमा के तो खाया कोन जा, इब फांसी खाओगे, मरोगे, हाँ। और के करोगे? अरे मरण दे ना, इसी औलाद तै हाँ। बे औलाद ए बढ़िया। पड़े रहण दे, उन्नै तीसरी नै कोनी बुलावां, सुसरे ये जाम गया अपणा तो। और वो छोटा तै भी कर लिए बात। कह दूंगा उसनै भी, वो कोई सा सै इनका भाई है सै वो, वो आप किते तै कोनी, पड़्या होगा आड़ै बैठक में। गेट भी खुला पड़्या है। माँ बाहर तो ना जा रही किते। माँ, माँ। सुनीता, बटेऊ भी है? ना माँ। तो एकली है? मैं एकली आई हूँ। ठीक तो सै ना? ठीक आला घर में तन्नै ब्याही कोना ना, जो हम ठीक रहवां। के बात बेटी, उदास क्यों है? और के करां, तन्नै म्हारे दोनों भाणां के करम फोड़ दिए। क्यों है बेटी? बोल बेटी, मेरा जी बैठ्या जा है। बोलणा के है, हमें कमा के खुआवां उड़ै, निठल्ले हैं वे, कामचोर हैं, म्हारी जिंदगी खराब करके धर दी उननै। जब तो न्यू कह थे सारे परिवार के, अक म्हारे बालक सैं इसे बगड़ में और किसे के कोनी, सोहणे सपत्ते सादे, काम आले, इब के हो गया? सारी बात झूठ बोली गई है। अर सुथरा आदमी का के करै? तमनै नू तो ना देखी कि ये काम के करै हैं। अरे बेटी, मन्नै के बेरा, मैं तो तमन्ना के भी रिश्ते की हाँ भर ली। बस बात खत्म। म्हारी दोनों भाणां के करम फोड़ दिए ना, तो इस छोरी नै उड़ै ना भेजै माँ, नहीं तो म्हारी तरियां दुखी होवैगी या भी। इब तो बेटी बाप का ही है, रहण दे, तमन्ना का उस घर में रिश्ता ना करणा माँ। बस यही बात नाटण ती मैं आड़ै आई हूँ। कौन नाटै? तेरी सासू नाटै अक सुसरा, क्यां तै? उननै तो माँ बेरा भी कोनी अक मैं आड़ै आई हूँ तेरे ती बात करण नै। आरजू नै कही मेरे ती अक तू चली जा अर माँ नै मना करके आ जाइए। ड्यूटी पर लिकड़ी हूँ मैं, सीधी आड़ै आई हूँ। अर मैं उड़ै उल्टी जाण लाग रही हूँ। कोई बात ना बेटी, इस बात का भी समाधान कर लांगा। तू आ जा, चाय पी। किमे समाधान कोनी माँ, बस सीधी सी बात या है, तम मना कर दो इस रिश्ते नै बस। उस घर में या छोरी जाणी नहीं चाहिए। और भीतर ही मैं कोनी आऊँ, मैं लेट हो जाऊंगी, मैं फिर कोई आऊंगी बस। ये तो तू आई है तो चाय पानी ना माँ, मन्नै जाण दे, मैं लेट हो जाऊंगी। सुनीता, मेरी तो सुण जा बेटी, तू तो अपणी अपणी कहेगी, पर बहुत होली। मन्नै डिठौरे तै जिंदगी काटी है, नहाई धोई रही हूँ। मेरी छोरियां के सिर पे भाई कोनी, ना बाप, और मन्नै किसे की ठोकरां में ना छोड़ी। अपणे दम पे पढ़ाई लिखाई है, नौकरी लगाई है, दुख ना पाण दूँ। मैं तमन्ना तै बात करूँ। तमन्ना। हाँ माँ। बेटी, बाहर आ। हाँ। एक काम है। के काम है? करेगी तो मैं बताऊं। तेरे तो सारे काम करूंगी माँ, बता तो सरी। बेटी, मेरे मन में एक बात सै, तू करे तो बताऊं, नहीं तो मैं मेरा अपना दुख मने में रखूंगी। माँ, पहले बात तो बता, के है? बेटी, मन्नै किसे की दाब ना उठी। पूरा कुणबा में मेरे सिर पै धणी कोन था। थम छोटी छोटी थी जब मरया था। अर ना भाई, भतेरा जोर लाया लोगां नै कि अपणी छोरियां नै लेके चली जा, पर मन्नै अपणे दम पे पढ़ाई लिखाई हो, नौकरी लगाई हो, तीनों की तीनों, किसे पे चवन्नी उधारी ना ली, कमाया है अर पाली है। मन्नै इन सारी बातां का बेरा है। पर इब मेरे हाथ बंध गए बेटी, मन्नै छोरी ब्याह दी अर मन्नै तेरी भी नू हाँ भर ली कि मैं तन्नै भी ओड़ै ब्याहूंगी, पर वे दुखी हो रही है। सुनीता आई थी। बेबे आई है? कड़ै है? चली गई वा, ड्यूटी पर तो आई थी, और ड्यूटी पे चली गई, न्यू बोली मैं बता के ना आई उन्नै। Our new कह गई है, आरजू नाटगी, तमन्ना का रिश्ता ना करिए उड़ै, हमें दुखी हो रही हाँ, कमा के खुआवां। अर जब देख के मीठी मीठी बात लावैं थे वो दोनों धणी बीर, अक म्हारे छोरे। तो माँ, आजकल सबके दो मुंह होवे हैं, कोई किमे बोल दे है, कोई किमे। हाथी के दांत खाण के न्यारे, दिखाण के न्यारे होवे हैं। तो और जब मेरी बेबे किमे बात कह के गई है, तो अपनी भलाई खातर ही कह के गई होगी ना। मैं कौन सा कुआं में पड़ूं, क्यूकर करूं? क्यूकर के करना है, नाट जा भाई। बे छोरी, मेरा नाम ले दे तू, नू तमन्ना नाटगी ब्याह करण तै, वा ना करे। तन्नै तो नाट जाऊं मैं, वह और मौत का कुआं में उनकी नाड़ लटकण आ रही, उनका माँ, क्या करूं? एक बात बता, जब माँ बाप अपनी बेटियां नै 20-25 साल अपणे कने राख सके है, तो के वे 25 साल फालतू और ना राख सके? तू चाल मेरे गेल, किवाड़ बंद कर दे, आपां अपने ले आवांगे। हाँ, लेके आवांगे, कोनी छोड़ां उड़ै, कोई जरूरत ना है छोड़ने की। गंदे, मतलब भाई होया करे गंदे, पर इतने गंदे नहीं होया करते यार। बता, इसी गाड़ी ली मेरे ब्याह में। हाँ, सपने रह जाएंगे, ले यार। ओ, हाँ। कड़ै छुट्या जा है? हैं? अरे शर्म आवै तन्नै रांड रांड नै, हैं? अरे मेरा रिश्ता तुड़वा के के मिल गया, नू बता दे, गंदा आदमी। कौन सी बात का जवाब दूं? जो बताइए, सारा जवाब दे। एक एक करके। एक एक करके सारा जवाब दे भाई। पहली बात तो गंदे नहीं हैं हम। अरे, अच्छा ही के है धर्म। दूसरी बात या है, रिश्ता जो तेरा टूट्या हो, तेरे लखणां से टूट्या। क्यों भाई? क्यों? अरे तू हुक्का तू पीवे, तू बीड़ी तू पीवे, सुल्फा तू पीवे, हैं? अरे बेलिहाज। तू तेरे लिए बता ना, इब भी सुसरा डोली में रुक्के मारण रे, संजय रे, संजय रे, बोतल दिखावां, जगा दे रे, घुमा घुमा के ना, तू तारण तारण रे, हैं? वो मेरे दोस्त हैं, इनका फोन आया था, मैं उड़े तो जा था। सो लिया, मुंह धो लिया, अर चल पड़ा फिर पीण, है ना? तू थारले कारनामे बता एक बार, तू कौन सा कामयाब सै, किमे काम धंधा करे है, हैं? टल्ला फोड़े किमे? फिर भी ब्याह हो रहा, फिर भी सुणे, कुछ नहीं करता ना, फिर भी ब्याह हो रहा। घरां कती न्यू मान ले शीशे वर्गी बीरबानी, हैं? जीवन में मौज हो रही है, खावां है, पीवां है, सो जा। अरे या मौज मेरी होणी थी, ठीक सै, ये काम सारे मेरे होणे थे, जो तम भांजी ना मारो तो। तो लुगाइयां की ढाला हाथ मत पकड़्या करे। धणी बीर तम दोनों एक से सो, ठीक सै, जाके चगल पेटी करे आए उड़े, हैं? सुसरा ने किमे काम धाम और तो किमे सै कोनी, न्यू कोनी था छोटा भाई सै घर बस जाएगा, पर नहीं, क्यों? सुसरा पड़ा रहा रांडां ने, चारी टिक जाएगी, नहीं तो आखा हुआ बीच में। जिसे तेरे लक्षण है ना, न्यू तो तेरी ईंट टिकेंगी। अरे तेरी नॉलेज खातर बता दूं, चार नहीं, ईंट पांच टिक्या करें। मेरी ईंट से 10 टिकी हो, मेरी बात सुन ले, जीण मैं तमने भी देंदा हूँ, नमक हराम कर दूंगा थारा, उठना बैठना, सोना, खाना पीना, इतना दूभर हो जा तमने, एक एक सांस लेण जोड़ी तड़फोगे। तो कोशिश तो जिस दिन तू पैदा हुआ था, उस दिन तै करण लाग रहा। नहीं करी मैंने कोशिश, कोशिश करूँ तो यो दिन कोन देख कर दूँ। यो देख, दिन को तेरा बड्डा भाई हूँ, तू तू करके बात करे, इज्जत तै बोल्या कर, मन्ने आप कह बोल्या करे। बड्डा भाई लखण करे तने? हाँ, लख। कि जा है। अरे मन्ने काम है, तू हाथापाई मत करना, मारूं हाथ अड़ा के। वो अपनी बीरबानी समझा ले। समझ रही है। के वा की दो लांदी फिर है, समझ में आगी? समझ रही है वा, ठीक सै। मतलब? के मतलब है? देख ले, मार ले लत्ता या दूसरे की गए मारेगा तो। सुने? हाँ। नाश होगा थारा। बेड़ा गर्क होगा। कोई बात। परळो मचा दूंगा, मेरी सुण ले, चाहे मेरी फंटिया पे चढ़ गया ना, जिंदा बसदा नहीं छोड़ूंगा, लड़ ले। कोई बात कोन्या, मैं भी देखूंगा, पक्का चंद्रपाल का हूँ, तू के कर लेगा, जा। ना फिर मैं और किसे का सूं, हैं? शर्म कोनी आंदी, देख के चौड़ी छाती करके चलना रहा है। आरजू है, वो दो बाल्टी और दे दे, उनने धो के धर दियो बेटी। बाथरूम वाली? हाँ। वो तो माँ के धोणा लाग, आंधी आण लाग रही है, तो बढ़िया नाट जाएंगे। तू आ। राम राम जी। राम राम माँ। राम राम। राम राम, राम राम। ठीक सै तमन्ना? हम तो ठीक सां। खड़ी हो ले माँ, मेरी माँ आ रही। अरे उठो सो। तेरी माँ की के इतनी हिम्मत सै? बैठी बैठी, मैं बाल्टियां धो दूँ। हाँ, धो तो दे। न्यू करो, तावली तैयार हो ल्यो। बैग ले आओ बेबे, अपने घर ना चालां। तैयार हो ल्यो। लोगों कर तैयार हो ले, यो कौन सा मतलब होया? म्हारे तै बिना पूछी? हाँ जीजा, पूछ के कौन सा काम सही हो रहा है? जब हमने फिर भी खराब ही हो रहे हैं। जब हमने आदमी सा, मैं न्यू कहूँ। पूछी जागी सारी बात। बिना पूछे तो म्हारे घर में कोई भी काम ना होता। ए माँ, ए माँ, एक बार पूछ ले। न्यू ने सांझ तड़कै इनकी तनख्वाह आली, दोनों भाइयां की तो पीसे दे दे भेजेंगे ना। मर्द आदमी है ना, ये कमाऊ पूत। रुपये की कौन सी बात है? हैं? बिना रुपये कोई बात कोनी होया करे के? हो है, बिना रुपये भी बात हो है, लेकिन थारी औकात कोन रह रही, के हम थारा मुंह लागा, थारे तै बात करां। औकात? और एक बात और बताऊं, म्हारे जाण तै डर कोन्या थमने, डर तो न्यू ना कि जे हम बाहण बाहण चली गई तो थारे भाइयां के खर्चे कोन पाटैं। अरे थमने कच्छे बनियान ल्याण ने भी रुपया हम देवां। हाँ। औकात तै बाहर बात ना करे, ठीक सै? औकात तो म्हारी बहुत घणी सै, दिमाग पर है रुपया। हम भी आ रहे हैं पां ठा के। हाँ तो बोलो ना, तो नाटे कौन है? अरे तुम आए हो, चाय पानी पियो, बैठो। सुन लोगे मेरी माँ की, चुप ना होते। ठंडा ले आऊं के? हाँ, ठंडा लिया बस। ये बातां की तो कमाई खावै, लुगाइयां की ढाल बराबर लड़ै। के हड़ै तनै खड़ा होणा भी कोनी आंदा, के ढंग तै बे। ये चल रहा है। मेरी बात सुनो, हमने रिश्ता करया ना थारे घर में म्हारी छोरियां का, जब हमने थारे तै पूछी ना कि हम थारा रिश्ता करां या ना करां, थारे माँ बाप तै बात हुई थी, और इब मन्ने ले जाणी है ना, तो मेरी छोरी ले जाण खातर मन्ने किसे तै पूछण की जरूरत कोन्या। जाओ झोला ठा के ल्याओ। न्यू है ना, ब्याह तो म्हारे राखी है। खबरदार सै, ब्याह थारा राखी। खड़ी हो ले माँ। घर उजड़ा तेरे बेटा का। आगे ब्याह राखी है। हाँ, तो अपना माँ किसी बात कर रही है, ले जा। मैं तेरे को चौधरण, घणी का का करण का कोई फायदा कोनी ना। सही कहो हो आप। मेरा ब्याह नहीं करां दे ना, तो ले जाओ इन्हें। थारी मित्ते, चुप रह जा तू। कोई तो सासू ने हाथ जोड़या करे। अब मेरी बहू आना छोड़ दिया, मेरे बड़का हाथ हो गया। पर मैं पहली सासू होंगी यार, जो तेरा आगा हाथ जोड़ के नहीं कहूँ। अक अपनी छोरियां ने ले जा। मेरे बालक इस लायक सही कोन्या अक तेरी छोरी आड़ै रहवैं। मेरे है ना खुद, ना किमे काम के, ना करत के। सोची तो मन्नै न्यू थी, मखा ले भाई, ब्याह हो जाएगा ना, जिम्मेवारी पड़ेगी और कमाणा सीख जाएंगे। पर इतनी लायक छोरियां का ये ठीक कोनी। हाँ तो चौधरण, थारी ए जुबान पर रिश्ता करया था के ऐब कोनी मेरे छोरयां में, पर ऐब कोनी तो थारे छोरयां में गुण भी कोनी। बेटी, क्यों घणा थूक बिलोणा सै? चालो, धरती सामड़ ना रही। थारे सिर पे बाप ना था ना, तो भी थम पाली सो। भाई ना था, तो मैं भाई सूं, मैं बाप अर मैं काका ताऊ लेण आई सूं। त्यार हो ल्यो, किसे की पंचायत की जरूरत ना है। हम त्यार सां, अर बैग ले जाणा, तिकने ठा के ले जाणे, घरां जाके अपणे सूट पहर लेंगे, कौन बैग ले जाणे। जब थारी खातर रोटी सै ना उड़ै, तो तिकने भी सै। अर रही बात तेरे ब्याह की, तो बेटा तेरा बाबू जड़ै ब्याह करे ना तेरा, ओड़ै करवा लिए, मेरी छोरी की बाट ना देखिए कि मेरे घरां तू मोड़ बांध के आओगा अर मैं तेरे गेल्यां तमन्ना ब्याहूंगी। तो माँ किसी का नू ना करो। ले जाओ माँ, इन्हें। चाल ना, क्यों सुणै यार? कोई तो अपणे बेटे की मेर करया करे है, मैं मेर नहीं करूँ करती। ले ना ले। माँ सुण तो ले। थम नू करोगे, पार थोड़ी पड़ेगी। थारा म्हारा रिश्ता खत्म, उसे दिन खत्म जिस दिन म्हारी छोरी तनखा देण लग गई। थम इनतै बातें ना करो जी, ले जाओ। म्हारै कोई नाराजगी कोनी, क्यों इनके लक्षण ए कोनी, अक ये राख लें अर कमा के खुआ दें। ये तो कित्ते तै कोनी, न्यू कह्या करैं के तो बुरा आ जा के जाम जा, ये म्हारै तीन-तीन जाम गे। ओ, की गलती है? बाबू। ए, भाई का। बाबा, परे नै जाके नै मारे, मारे, मार दी भाई रोयो। ले, खड़ी करा दे, खड़ी हो। परे नै हो ले ना, लात मारूंगा। बाबू, मार ले, लात के तो नोका मार ले, पर बाबू। ए! ए, चल, तेरे में जाण की टाल कर द्यो। ये रहण दो। ठीक सै, इन तै कोई फायदा कोनी, चलत रहत है। माँ, देख, तेरे बिना म्हारा कौन है? हाँ, मैं थारी ए हूँ। थारी माँ ए रहेगी, बहू ना रहवै थारै। आगे तो तेरे संस्कारां की छाया में रहांगे हम, कती भी उल्टा काम कोनी करां। एक वो उल्टा तो तम इब भी कोना करते। माँ, बस वाए तो बात है। ईब सै ना, ईब जब आऊंगी, जब को रुपया कमा ल्योगे। हाँ। ठीक है, जब थारी हिम्मत तो हो, तो हाँ भरियो, झूठी हाँ भरियो, ना हम लेण जावां। तो रुपया तो माँ कमाणे लाग रही वो। क्या? के कमाण लाग रही सै? मारूंगी कान पट्टी पे। अरे एक बात बता, वो भी कमावै अर तम भी कमाओ, तो देख, दिन दूनी रात चौगुनी हो जा। इन तै बोलण का कोई फायदा कोना। खड़े रहण दे। हम ही बजा रुपये कमावांगे, पहले चलो रे। अरे जा, बातें कोन करणी। रुक्खा के लागे रुपये, रुपये कमावांगे। कमा लेंगे। प्रदीप जाओ, हम प्रदीप तो कर लें काम। वो होटल कर रहे हैं। हाँ, कर ल्योगे। सुने तो होगे। कमा के ले आवांगे। जकड़ जाओ। अगर मैं आऊं डोगा लेके ना। नाश करना था, इननै कर दिया। सरे। किसे के कोनी ये तीन लोक में। अर वा बहू तो मन्नै कही थी, मन्नै करया था उसकी माँ धोरै फोन, मखा एक बार आ जा अर ला जा इनकै दाब। ठीक करया स्याणी तन्नै, हाँ। यो भला काम कर दिया। वो बेचारी पराई जाई है ना, उनकी आत्मा दुख पावै। इसकी माँ नै तो न्यू कही थी, न्यू बोली को दिन ये आड़ै रहवेंगी ना, आँख हो जाएंगी। हाँ। अर कमाण भी लाग जाएंगी। इब वा जब इस घर में आवैंगी, जब ये सुसरे के ये किते लायक हो जाएंगे। दिन का अक्कल तो आ जाएगी तो कमाण लाग जाएंगे, अर ना ल्यावां ही कोनी। ए भाई, उन्नै गेट नै तो बंद कराइए। जाऊँ मैं, उन्नै बाहर नै रहण दे। अर माँ बाप सै ना, इसे इसे बाळकां की मेर भरया करैं, हाय मेरा छोरा, हाय मेरा छोरा, हाय मेरा छोरा। अर वो छोरा किसे कान्ने का कोन्या होंता। न्यू कह्या करैं, लुगाई कमाओ मर्द की गैल लाग के नै, बरकत भी होगी घर में। लेकिन एकली लुगाई कमावैगी ना अर मर्द बैठ के खागा, उस घर का बेड़ा गरक सै। तो भाई, म्हारे घर में जो स्थिति थी, मेरे बाळक तो मान गए। इब थारे में हो ना कोई स्त्रियां का, तो उसनै समझाओ, बुझाओ, अर इतने लाड ना करो। ये लाड जब करे जा ना, तो ये सर पर तो खेल जा हैं। तो इतने लाड करो जितनी जरूरत हो। तो भाई, ये हमारी छोटी सी एक कहानी थी, आपने देखी, आपने अच्छी लगी हो, लाइक, शेयर, कमेंट कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो। आपके सपोर्ट की बहुत ज़रूरत है। मेरी पूरी टीम की तरफ से हाथ जोड़ कर राम राम। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।